राम, राम, राम। ए, मेरा पाणी गरम धर दिया के? दिखे इस बहू ने तो मेरा पाणी गरम ना धरा दिखे। पाणी गरम तो मन्ने बहुत देर का कर रखा माँ जी, यू लो नहा लो। हरे राम, हरे राम, हरे राम। ए, मेरा तो सत्संग में जाणे का टाइम हो गया। दिखे घर का सारा काम धंधा निपटा लिए। मुझे तो कुछ भी पता ना काम धंधे का। तेरी माँ रांड ने कुछ सिखाया ना? काम धंधा कर लिए, सकेर लिए, बुहार लिए, गोबर पाथ लिए, रोटी बना के धर लिए, मैं जा रही सत्संग में। बे, मैं जा रहा हूँ आज सत्संग में, तू रहन दे जाने को। अच्छी बात है, तू मिल ले भगवान ते जाके, अर मैं यहीं पड़ी सड़े जाऊं। हरे राम, हरे राम। अरे मैं न्यू कह रहा हूँ, घर में नई नई बहू आ रही, मैं कैसे घर का काम धंधा सिमलवा दे कुछ बैरण। हरे राम, हरे राम। एक काम धंधा समझा रखा है मैंने, के पीछे ना करके आई हूँ। भाई यू नहीं मानना, मुझे तो ऐसा लगा है यू तो जावेगी, आज ही बनेगी पूरी भगतनी। देख किस ढाल माला के बीच जगु तोड़न लाग रही है। हरे राम, हरे राम। हरे राम, हरे राम, हे राम। और तू काहे को फुंफार रहा है? तुझे चलना है तो तू भी चल, ले चलेंगे को। रे हरे राम, हरे राम। रे दो एक दिन पीछे चली जाइए नास खेतन, आज ही राम जी के दर्शन करके आवेगी के? हरे राम, हरे राम। मैं न्यू कह रही हूँ, चुपका हो जा, नहीं तो एक कली का नेचा ऐसा मारूंगी। हरे राम, हरे राम। ए बहू, दिखे मैं जा रही हूँ सत्संग में, और सारा घर का काम संभाल लिए, रोटी टुकड़ा बना के राखिए। हे भगवान, मैं इस घर में ब्याह दी मेरे माँ बापों ने, फोड़ दिए मेरे भाग। घी इनके घर में ना, चून इनके घर में ना, यू बुढ़िया तो मुझे करगी ऑर्डर। रोटी राटी बना के राखियो, आप तो गई गैल में बुढ़े को भी लेगी, दोनों कट्ठे ही जाएंगे सुरग में। पाँव में मेहंदी लगा के, होठों पे लिपस्टिक लगा के, इस ढाल सज धज के गई है जैसे फिल्म देखने जावे। मुझे तो घर में कुछ भी ना दिख रहा, मैं के अपना कालजा पकाऊं? अरे के बात है, काहे को घर सिर पे ठा रख्या है तन्ने? काहे को रोन लग रही है सुबह सुबह के? हाँ रो ना, मुझे तो कुछ काम भी ना पता, थारे घर में जाए रोए। अरे के होया भागवान, कुछ बताओगी जब ही तो। के बताऊं, जाए रोए, तेरी माँ भी गई, तेरा बापू भी गया, तेरा भैया भी गए। कहाँ गए? कारगिल की लड़ाई में चले गए? वहाँ गए सत्संग में। जब यू कौन सी नई बात है? ये तो हमारा खानदानी पेशा है सत्संग में जाने का, पहले तै ही। तुझे क्या तकलीफ हुई? तकलीफ? तकलीफ क्यों ना होती? आप तो चले गए सत्संग में, घर का तो सारा जिम्मा मुझे सौंप गए, मुझे तो यहाँ कुछ काम दिख ना रहा। मैं के अपने अगले पिछलों ने रहूं? तेरे पल्ले बांध दी मैं, बता मैं के करूं? अरे के बात हुई, कुछ होया भी? अभी तो तुझे जुम्मा जुम्मा 8 दिन भी ना होए इस घर में आयो, इतने में ओले पड़ गए तेरे पे, के दुख हो गया तुझे? मुझे? मुझे तो दुख ही दुख है। इतना दुख तो मैंने कदी ना देखा जितना इस घर में मिला मुझे। मैं ना रहूं यहाँ एक मिनट भी, मुझे तो मेरे घरों छोड़ आ। अरे मका रहन दे खप्पर रचने को, के करेगी पीहर में जाके? बहू का सासरा ही उसका घर होवे। ना, मैं ना मानूं बिल्कुल भी, मुझे तो मेरे घरों ही छोड़ आ, मैं ना रहूं यहाँ। आप्पे तो चले गए सारे सत्संग में और मुझे छोड़ गए यहाँ। रोटी बना के राखिए, इन्हें खुआऊंगी पूड़े बना के। मन्ने तो कदी घरों चून मांड के भी ना देखा। रे मका रहन दे, रहन दे, घणे चाले मत ना पाड़े, ढंग में होकर रह ले। चून, दाल, चीनी सब घर में ही है। मैं जा रहा हूँ भैंस की धार काढ़न। अरे एक काम करिए, हाँ। रोटी टुकड़ा बना के राखिए। हाँ, जा बना लूंगी। अम्मा आने वाली हो रही है, कद लड़ाई करवाओ घर में। हरे राम, हरे राम, हे राम, हे राम। ए बहू, ए कहाँ चली गई? कर लिया के काम धंधा? ये पता ना यू कहाँ गई, ये पता ना यू कहाँ गई। ए कहाँ चढ़ के बैठ गई तू? यहीं तो हूँ ऊपर कोठे पे। ना चूल्हे में आग बाल रखी, ना सकेर रखा, ऊपर के तमाशा हो रहा था। शीशे के आगे खड़ी होगी तू, दिखे तेरी माँ ने ही सिखाया दिखे। मुझे तो कुछ सामान मिल्या ना माँ, मैं के करती? मन्ने सोची नहा धो लूं, बाल बहा लूं। हाँ, बस यो ही काम आवे है तेरे पे। और के आया? और के तेरी माँ रांड ने कुछ सिखाया तुझे? यू ही सहूर सीख के आई है पीहर में। अभी आता होगा बुढ़ा, हाँ, भूखा मरता हुआ, मुझे भी 70 गाली सुनावेगा तेरी गैल। हरे राम, हरे राम। रे, कुछ रोटी टुकड़े का ढंग है के? भूख के पेट में मुझसे कला खान लग रही है ये। हरे राम, हरे राम। हाँ, आजा, खा ले पलाद। यहाँ बना के रखे बहू ने तेरे लियो। चूल्हे में आग भी ना बाली इसने तो। अरे, मैं तुझे पहले ही कहूँ था, अक तू ही चली जा सत्संग में, तन्ने तो मैं भी भूखा मार दिया। हाँ, यू लेके आया था तुम्हारे लिए चमक चांदनी, यू खवावेगी तुझे परांठे। खा ले, आप सेक के खा ले। अरे माँ, अरे के हो गया? हाँ, आजा, तू भी आजा। इसे देख अपनी बहू को डाकू, सुबेरी तै टीका बिंदी लगा के बैठी है, इसे कुछ हिल्ला ही ना है। क्यों? अब एक काम कर, हाँ। इसे इसके पीहर छोड़ आ। जब यू काम धंधा ही ना करेगी, तो मैं के इसकी धोक लगाऊंगी देवी की ढाल। अरे यू भी सुबेरी इसी बात को रट रही थी कि मुझे मेरे पीहर छोड़ आ, और तू भी न्यू ही कहन लग रही इसे पीहर छोड़ आऊं। बा फेर तो एक काम करूँगा। हाँ। कल को इसे छोड़ आऊंगा मैं। हरे राम, हरे राम, हरे राम। अरे कल को फूक चूल्हे में, इसे तू अभी ले जा तीन वाली रेल में, अभी काट इसकी रांद। और दिखे, मैं तो इससे छिक ली, जब मुझे रोटी भी ना पो के खवावेगी तो यू मैं के इसका अचार घाल लूंगी। हरे राम, हरे राम, हरे राम। अच्छा, क्यों भाई, चलेगी तू? हाँ, हाँ, अभी जाऊंगी मैं तो। चल तो फिर हो ले तैयार। चलो जी, मैं तो तैयार हुई बैठी हूँ। हरे राम, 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 राम। ओहो, देख तो सही कितनी जल्दी सैंडल पहर के तैयार हुई है। रे, कदी तू भी न्यू ही पहरे करे थी, क्यों चाले पाड़ रही बुढ़ापे में? मन्ने इसकी ढाल ना करा, मैं तो तेरी माँ के आगे खूब काम करे करूँ थी। रे, यू भी करन लगेगी लंका सहज सहज, तू सिखावेगी जब ही तो करेगी। क्यों, इसकी माँ रांड ने ना सिखाया कुछ? हरे राम, हरे राम, हरे राम। न्यू सोचू थी कि बहू आ जागी तो कुछ आराम हो जागा। दिखे, बहू वाली लुगाई सवेरी सवेरी चली जा सारी सत्संग में, अर मुझे हो जा दोपहरा। न्यू सोची थी बहू आ जागी तो कुछ सुख मिलेगा, बखत चली जाया करूंगी सत्संग में। हरे राम, हरे राम, हरे राम। रे मका, सब सीख जागी सहज सहज। बेटी, एक काम कर, दिखे जिद ना करया करते, चल घरों बैठ जा जाके। ना पिताजी, मैं तो जाऊंगी। अरे जान दे, जान दे। हरे राम, हरे राम। चल भाई, चल जल्दी चल फिर। चलो। देख्या बुढ़िया, अब पोवेगी रोटी अपने आप पो, चार दिन में अकल ठिकाणे आ जागी। रे मका, चुपकी चल, गाली ना दिए करते। मैं तो मन मन में कहूँ थी, तमें कैसे सुनगी? अच्छा, सत्संगी खानदान है म्हारा, सब जाणे मन की बात। ए कूण सै या? के कमला बेटी आगी के? माँ राम राम। ए राम राम, ठीक सै, बटेऊ ना आया के गैल में? माता जी राम राम। राम राम बेटा, तू जीवता रह, बणा रह। के बात सै, ना चिट्ठी ना पत्तर, न्यू ही आ गया? अजी यू ल्याई थारी लौंडिया मुझे खचेड़ के। ए के बात सी बेटी, बताई ना तन्ने? एक बात सुन ले माँ, मैं ना जाऊँ अब। मेरे पे तो सारा काम करवावे थी और आप चली जाती सत्संग में, उनका तो सारा ही कुणबा सत्संगी है माँ। ए, यो तो बहुत बढ़िया के सारा कुणबा सत्संगी सै। सत्संगी, मुंह में राम, बगल में छुरी। ए, तने चार दिन में ही देख लिया के? अभी तो तू गई थी, हफ्ते में ही बेरा पाट गया तने। और सारे दिन तो बके गंदी गंदी गाली। वैसे तो जा सत्संग में, कदी कहेगी भाई रोई तेरे भाइयों ने खाऊंगी, कदी कहे तेरी माँ रांड ने के सिखाया तुझे। दिखे माँ, तुझे तो इतनी गाली दे जिसकी कोई हद ना। मेरी सुन ले बात, या तो मुझे काम सिखा दे, ना मैं ना जाऊँ वहाँ। चल बेटी, जब तू आएगी तब तो तने काम सिखाऊंगी, और के करूं? ए, तू कद आगी? बोबो, तने देख ली जब ही आगी। ए, मन्ने ये तो बता कि तेरे ससुराल वाले कैसे हैं? मेरे ससुराल वाले, सुन ले कैसे। मेरी सास।